दुल्हा चढ़तो। रानी मायो। हे गे। ए यो। एने सुन ने, बकरी के बच्चा तो एक रति के रहे छै ने। हाथी लबी हाथी। हाथी नहीं लेबै, हाथी के हमरा तोरे हमरा से पड़तै। घोड़ा लबी घोड़ा। नहीं। सोना के अथी लबी बक्सा, सोना के। सोना के बक्सा लेबै तऽ चोरबा चोरा लेतै। हीरा लबी हीरा। हीरो लेबै तऽ चोरा लेतै। हमरे ला लबी। तोरा ला के की करबो? भटिनिया। हाँ। अचमित में गुरु बाबा के नेतल खसी छे भटिनिया। रानी माय नहीं देबै तऽ बुझि लियौ की हेतै। की हेतै भटिनिया? गुरु बाबा के देल खसी छे भटिनिया, गला के गला में रेशम धाग बान्हल छे। हे गे, सब चीज छोड़ के तोरा बकरिए पसंद एलो, मुझौसी ने तब। वएह पसंदे छे। गे ऐसे भला 5 कट्ठा ला ले दुनू टा घर अब बना। जगकर्ता महोदय राजेश बाबू के नाती प्रणब जी की तरफ से शानदार भगवान के दरबार में बड़ा श्रद्धा से बड़ा उदार दिल के साथ 51 रुपए के पुरस्कार एलखिन ये। अले लोकरा घर में विद्या के भंडार देते, धन दौलत का मार होते। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। दान कल गए हो, दान कल गए हो, दान कल गए बाबा धर्म के खाता में दान कल गए, बाबा धर्म के खाता में दान कल गए। 51 रुपया से नाम लिखल गए, 51 रुपया से नाम लिखल गए। नामा हो गया गए भाग जगल गए, नामा हो गया गए भाग जगल गए। नाम कल गए हो, नाम कल गए हो, नाम कल गए बाबा धर्म के खाता में दान कल गए, बाबा धर्म के खाता में दान कल गए, बाबा धर्म के खाता में नाम कल गए, बाबा धर्म के खाता में नाम कल गए, बाबा धर्म के खाता में। भटिनिया। हाँ। अचमित में कोनो चीज दोसर दोसर सामान मांग ले। रानी माँ नहीं लेबै, दोसर नहीं लेबै, तेसर जे कहै छियै उ दए दियौ। हमरा तऽ आश्चर्य लागै छै हे गे, सब चीज छोड़ि कऽ लोग सोना लै छै, चांदी लै छै, हीरा लै छै, मोती लै छै, आ एकरा बकरी के बच्चा लेतै। ए यो रानी माँ। हे हाँ, गे, बचनी। बकरी के बच्चा में की लिखल छै? 6 कोस राजे ला ले, 6 कोस। 6 कोस राज नहीं लेबो, नहीं लेबो हीरा, नहीं लेबो मोती। जमीन लेबी जमीन? कहलियो ने कुछो नहीं लेबो। भटिनिया। हाँ। गुरु बाबा के देल खसी छे, गली रे, गल, खसी गला में रेशम धाग बान्हल छे, ओइ रस्सी के तोड़ दही तोरा खसी दए देबो। रानी माँ ओकरा नहीं तोड़बै, सीधा हमरा हे गे, दए दियौ। किया नहीं तोड़बी? नहीं तोड़बी तऽ नहीं देबो। नहीं तोड़बी तऽ जा सकै छी तू भटिनिया। रानी माँ चुपचाप देबै कि नहीं रेशम धाग बान्हल खसी के पट्टा? नहीं दए सकै छियौ। नहीं देबै। अगर नहीं देतै एकरा श्राप दए देने छै। अगे तू नहीं तोड़बी तऽ तोहर बाप तोड़तौ। तोहर दादा तोड़लको या कहियो? हमें नहीं तोड़बै, ला ना ले तोड़ के लबड़ी ना तू। ए रे बोले के नहीं छौ। की कहलको तो अब रेशम धाग तोड़ के लही ने। ए रे रेशम धाग में की छै ओहि नहीं दए देतै तऽ हमे लए के चलि जेबै। तू बहुत गिरथैन छी ने गे। रानी माँ जल्दी से बताबियो कि देबै कि नहीं। नहीं देतौ, नहीं देतौ, नहीं देतौ, नहीं देतौ। अल्लाह ना छौ तऽ रेशम के धाग हाँ, तोड़ के ला जो। ए यो रानी माँ तू आज रानी माँ रे। हमरा कह दे छौ गोटेक बेर। हाँ हाँ भटिनिया। जल्दी से बोलियो देबै कि नहीं हमें नहीं। हरगिज नहीं दए सकै छियौ, तू जा सकै छी। रानी माँ ने तो शराब दए देबो, जे शराब दए देबो तोहर बेटा मरि जेतौ। भटिनिया। हाँ। दरवाजा से निकल सकै छी तू। एहन बात बोलबी तऽ हे गे। एगे एहन बात जब बोलली ने तखन दुनू के जे छौ एकरा बाद वो पील ए रे ए रे हैं अभी तऽ फसल छी बेटा पर पर नहीं करी। सत कहने छौ रानी माय, सत के याद भटनिया करा। ये अचमित में ये अचमित नगरी में सत चल जेते, लेकिन ई खसी ने दा सकै छौ तोरा। ठीक छै रानी माय, खसी ने देबो तऽ हम बाघ दए के चलि जेबो। जा सकै छी तू भटनिया। बाघ दबी दे दही। ठीके छै स्वामी जी, दियौ। हे रानी जी, ई बकरी के बच्चा अगर दान नहीं देबै, यहाँ सत कहने छियै, यहाँ के जोड़ा पुत्र जे छै उ मरि जेतै एहि अचमितपुर में। ए तू एगो बकरिया के नाम ना शराब दे छौ। हे हे या स्वामी दुनू टा तो गोसा के चल गेलै, आब की करबो? मुंशी। स्वामी। हाँ हाँ। भटनिया तो गोसा के चल गेलै स्वामी नाथ। कोई बात नहीं है रानी जी, जाने दो, जिसको जाना है जाने दो। चलिए अपना रंग महल में रानी जी। एहन खुशी पहल आ कते दिन से नहीं रहे आ खुशी भेलै ओकरा दए देतै। जाइयो घर में आराम करियो। चलिए रानी जी। स्वामी। क्या हुआ रानी जी? भगवान हो। की भेलिए? स्वामी जरला। ओहो बा ओहो ए बाऊ ओहो। कने गली के भटनिया के। स्वामी है या बेटा दुनिया में है। रानी जी, क्या हो गया रानी जी, इतना रो रहे हैं? बन रही है बेटा स्वामी। अच्छा कल है। नहीं चाल बेटा रे दू लड़िए रे स्वामी तेरा में बच्चा है स्वामी जी। गरा में है बच्चा पई तेना बच्चा है दुनिया संसार में हो। आज बेटा गेला रे स्वामी, दुनिया है सारा सर से गेला है, चल गेला बेटा ने सु गदवा रे स्वामी। आज उठे धई राजा ये रानी जी अजमितना गड़िया में बांधियो बांध लियो ये अजमितना नगार में। का चल रे गेल न बेटा रे, आज ताऊ रे चला रे गेल। रानी जी, एना के काम चले वाला नहीं है। गेल सुगा आज तना गरसा ए बेटा विधनाली खलन रानी जी क्यों बेटी लेबे कारता मैं रानी जी अच्छा मैं तो पूरना नगार में आज सुना रानी जी भेलै है समीना हमारो के है गोदी भेलै बाई गेलै अचामी तन गरम है सब हमारो जे गोदिए स्वामी जी सुन जे भाई है गेलै गेलै स्वामी आचामी नगा ले हो राम। किया नहीं रे मुखर खोलै छै किया मुख से नहीं बोलै छै बेटा रे आज पीबी लिहानर बदू और मुखा खोल मुखा खोल आजू के रे दिनार बेटा खोलिए बेटा रे आचा भी नगा मैं हो रहा जरा लंका रमा के सामिना आज फुटला हमारो कपाल फूट गेला अच्छा बीतन घर में ए सब जरा राम है स्वामी फूटला का पारा है स्वामी फूट गया है अच्छा बेटा नगा रहो राम चली गेलन बेठल एक बेरा मुख से न बोल रे हेलो बोल बेटा रे अच्छा बितना गरिए ए बेटे आ हेलो हेलो चेक युवक कमेटी आप लोगों से आग्रह है कृपया आप लोग अपना जगह पर पहुंचे। युवक कमेटी आप लोगों से यही आग्रह है कि आप लोग अपने जगह पर पहुंचे। ओ राम रसाही रानी जी स्वामी रानी जी भगवान हो रानी जी दिल में धरज धारू अचमितपुर के कनाहिया समीत मेरा पाई रानी जी जे भगवान के मर्जी रे ओकरा कोई रोक सके छै। दिल में धैर्य धरू, हित बन समाज माय बहन सब देख रहल छै। रानी जी स्वामी कथिल भगवान देलकै। रानी जी गुरु बाबा के वचन के भूल नहीं जाओ। अहाँ दिल अशोक बाबू सुनाए। बबलू जी ए हो राजा साहब के से की भए गेलै? अभी तक कते देखलियै ढोल बाजे रहे, पीपू बाजे रहे, पूरा खुशी से उमरे रहे, आ की भए गेलै कि अचानक कानै छै? कथिल दुधिया में एलही रे बेटी। ए चला तऽ देखिए राजा साहब को बड़े देखे छियै कानै छै, की बात भेलै? हमे तऽ पूछे छियै, अभी तऽ सब चीज ठीके रहे, कते खुशी आ खुशी के माहौल रहे, आइ पूरा नाचे गाबे रहे, ढोल बाजे रहे, पीपू बाजे रहे, ई केना भए गेलै? आँय? आ ई तुरते काने लागलै। चलो तऽ एक बेर दुआर पर। ओ तुरंत केना काने लागलै? चलो पहले ओकरा दुआर पर देखिए की भान छै। चलिए में भेले हो समाज में राजा के हो तू आहा वरिया हो चलल किया हो समाज भा किया हो बाबू साहब चल भेले राजा के दुआर रन हो राम किया हो बाबू साहब चल भेले राजा के हो दुआर रन हो राम जुमिए में गेलै समाज भाई। राजा के हो तू वरिया हो चुमल आहा आ त चुमी ये में गेलै समझ हो राजा के हो दुआ आरा ने हो राम पिया हो बाबू सा झूम गेलै हो राजा के हो दुआ रन हो। हे राजा साहब। हाँ समाज बाबा। की बात छै? यहाँ कोन देखै छियै कान काने खींचै छियै? समाज बाबा। हाँ। बेटा के खुशी में भटवा भटनिया आयले। हाँ। अचमितपुर नगर में हित वन समाज माय बहन का सबके नाच गाब के खूब खुशी के आनंद के घड़ी रहे। हाँ। समाज बाबा भटवा भटनिया बेटा के खुशी में अन्न धन सोना चांदी चारों ओर के दान में भटवा भटनिया के मुंह मंगा देंगे समाज बाबा। हाँ। लेकिन गुरु बाबा के चेन नेतल खसी रहे। हाँ। रेशम के धाग बांधा समाज बाबा। हाँ, बोला। वे खसी मांगने रहे भटवा भटनिया के नहीं दिलिए। जहिना दरवाजा पर से गेले समाज बाबा। हाँ। हमर जोरा बेटा मर गेले रानी के गोद में। ए हो ए, आप कहो जब एकर जोरा बेटा मर गेले। पहले सुनह ने। हाँ। दान में मांगे रे खस्सी से खस्सी कोन अनुष्ठान चीज रे? अनुष्ठान चीज रे। खस्सी दे देतिए त दोनों बेटा बचल रहतिए ने। अखनी तू खस्सी अगर दान में दे देती हो तो तोहर बेटा अखनी दोनों बचल रहती है। समाज बाबा। हाँ। पूरा अचमितपुर नगर में चौथा पन गुजर गेले। बुरारी बेस में गुरु बाबा के केंडली के जाय बेर में सेवा हमर रानी चैया कर लके रहे चैनिया ओकरे पूर्ण प्रताप से पहाड़ पर दुब जन्मले समाज बाबा। हाँ। बुरारी बेस में भेले त जोरा पूत भेले। जय हो जय। लेकिन भगवान ए दुनिया संसार में समाज बाबा नहीं रखले। तो आप की करबो? आप तो बेटा मर गेलो। ओकरा पूछबै दो रानी के दो। रानी के की देते हले सुनो। हाँ। एकरो बड़ा मरर बेकार मानल के बेकार। या अब ओकरा दाह संस्कार करबै ना। आब कंडा खिंचना के छोड़ दियो। जब समाज का जब समाज के मंगलिए समाज अले द्वार पर। ए हो। हाँ। ई कथी ला मंगेते समाज के? हम अपने लिए ना। है ना, सुनियो कानिया खिंचिए ना। ए हो ए। हाँ। भगाइए दादा समाज से नाम है। तो ओकरा दाह संस्कार करता ना हो। पहले है ना समझो, पहले हमरा से समझबो तब ने। हाँ, बोला ना की कहै छै। राजा का कि रानी का पूछबो तो अपन बेटा के संस्कार करता है। हाँ, पूछबो तो जरूर। है ना, सुनो ने उ नहीं करता आ पूछबो तो पूछा करे छै, पूछो तो। राजा साहब। हाँ समाज बाबा। अब तो यहाँ के बेटा मरिए गेल। हाँ हाँ। समाज सब जनिए गेल। समाज बाबा। हाँ। जिस समय में हमर गुरु बाबा केंडली बन जा रहे ने। हाँ। वही समय में हमरा प्रवान देने गेले रहे कि राजा। हाँ। अचमितपुर नगर में तोरा जोरा बेटा है ता अन्न धन सोना चांदी जे चीज दान करने छा। हाँ। लेकिन तू क्या दिया? अगर गुरु के नेतल खसी दान तू नहीं करिया बेटा मर भी जेता। समाज बाबा। हाँ। न आग में जलैया न पानी में फेंकिया न मट्टी में देवैया हम जला नहीं सके छी समाज बाबा। ए बदकला ए चश्मा वाला आबी कछ हमें नहीं जलेबे तो आप की सहेते? की सब हेते? कह रही ओकरा जाके फटाफट पूछ देलकै। तो तू राजा साहब तू बेटा के नहीं जलेबो? एकदम समाज बाबा हम नहीं तो है जलेबे। ना सुन ला। ए रुका रुका ना जलेबे राजा साहब। एकदम नहीं जलेबे। एगो बात हमरो सब समाज के सुन लियो। अपने जे कहबे। एगो बात कह दे छी यहाँ बेटा के राखबै कि सब समाज के राखबै से कहू। आई दुनिया संसार में बेटा से बढ़ के दुनिया में हमारा कोई नहीं छी समाज बाबा। ए बेटा के बचेबै कि धर्म के बचेबै? हम कोई के नहीं जाने छियै। बेटा के बचेबै कि महल अटारी बचेबै? हम बेटा के बचेबै महल अटारी बचेबै। बेटा के बचे भ आ कई वस्तु उतरबे भ। समाज बाबा, हाँ, अपने के हम निंदी करे छी, कल जरे छी। अखन हमर घर में दुख के महल भरल छी। अपने समाज बाबा, अपने जे आदेश करबे बेटा के जलवे के छोड़ के हम सब के सुने के लिए तैयार छी। आब की करना छै? ई की तऽ करना छै? राजा तऽ इनकार जाइ छै सब कुछ से। राजा इनकार जाते तकर सब चीज उतार ला। राजा के ठीक कहल है ना? सुना राजा। एक बेर हमें समझा दे छी। राजा जी सुन लियो, आप बेटा तऽ यहाँ के मरिए न गेल। हाँ समाज बाबा। आ जे मरि गेलै तऽ आब ओकरा कते दिन राखबै? देखियौ, सोग बानू, धैरज बानू, सोग हटाबू, सोग मिटाबू आ धैरज बान्हि के यहाँ रानी से पुछियो, बेटा के दाह संस्कार कए दियौ, इज्जत प्रतिष्ठा बचल रहत आ छियै राजा भए जेबै रंग। एहि दुनिया संसार में कोई भी फैसला करे छै ने समाज बाबा, तऽ मर्द करे छै। जलानी से की पूछबै? एक बेर पूछ न लियो, मौका दै छी आ नहि तऽ तब जानिए लै छियै ने। समाज बाबा, हमर दसो कल जोड़ के कहै छै, अहाँ सब कहै छियै तऽ हमर रानी के पूछ सकै छियै। रानी जी। रानी, रानी के तऽ हम पूछ लै छियै। रानी जी। समाज बाबा। देखब ओते नहि कानी, कानने से जे मरि गेलै लौट के अयतै? समाज बाबा हो, 3 पद उमर बीत गेल। आब उ सब बात के छोड़ू। चौथा पन में हो भगवान पुत्र दिलकै, ओकरो छीन लेलकै हे। आब तऽ इहो रानियो इनकार जाइ छै, तऽ आब तब की करबो? इनकार नहि जाइ छै, ओ कहै छै छीन लेलकै। तऽ आब ओकर मतलब तब की भेलै? रुकऽ ने, मरि गेलै तऽ आब दाह संस्कार करेबै, पूछा दै छ तू? हाँ। रानी। आओ बाहु। मरि गेल बेटा? नहि कानी, नहि कानी, जे मरि गेलै तऽ आब ओ घुरि के अयतै? आँय? केना करब हो? एने सुनियो रानी जी। ओ कान खींचने से कुछ नहीं है। हमे जे कहै छी, जेकर पुत्र मरि जाइ छै, केतनो जानो दए देतै तऽ घुरि के अयतै? आ जब घुरि के नहि एतै तऽ एगो काम कर लियौ, बेटा के दाह संस्कार कए दियौ, एहि समाज में मिलल जुलल रहबै। है ना, सुनो। हाँ। अब तो रानियों से पूछिए लल हो। हाँ। अब राजे साहब के दो एकरे से बात कर ले छी। समाज बाबा। आब तब की हेतै जाने छो कि ना? बेटा तो तोहर मरिए गेल। समाज बाबा। ई बुरलेल राजा एहन रहे, एगो खस्सी के बकरी के बच्चा दान मांगे रहे, नहीं दे के आ ई बेटा से कहबो मरबे देलकै। दए देना चाही। दए देना चाही। ए, बेटा के संस्कार करबह कि नहि करबह? समाज बाबा, अपने 100 बेर बोलू, हम एक बेर बोले छी, अपना बेटा के संसार नहीं कर सके छियै तब नहीं कर सके छियै। आब तो साफे राजा इनकार जे छै, आब एकरा की करना छै? की करना छै? हाँ। देखैत रह की से करना छै। नहि करबै दाह संस्कार? एकदम नहीं करना छै समाज बाबा। दाह संस्कार नहि करबह तऽ गाम समाज से बाहर देबह। हमरा अहाँ चाहे बाहर दियो, चाहे हमरा दरवाजा पर नहीं आबू, चाहे नहीं जाय दियो, लेकिन अपना बेटा के हम संसार नहीं करबै तऽ नहीं करबै। अब बताबो, ई समाज के विरुद्ध जाइ छै। समाज हो। हाँ। कथी लया सब माँ बहन? वएह तऽ हमे कहै छी, सब माँ बहन सब मिल के ले कहलकै, ओकर बेटा जब मरि गेलै तऽ धैरज दए देबै, चलियो सब आदमी आ कहबै धैरज बानू, धैरज भगवान एना सब आदमी। समाज बाबा हो। हाँ। केना ई लहू के दाम खैया देबै? तो नहीं जलेबै तऽ ओकरा गरियो तऽ देबै, माटि में गाड़ि दियौ। जलबै लए के कहै छौ? चलू ने कतौ गला देबै। मटिया में गला देबै, चलू। समाज में हाँ। ऐसे भला हमरा गला दे। एहन काम समाज नहि एहन करै थोड़े छै। होइ छै। राही राही याद साबी बेटा के राहे आबै छै साबी। आज गेलै अचाबी तना करिए एस भाई राजा बाना है रानी, बिन भेद राजा है बाना, मनिया रानी है आचामी तनगा मैंने हो रहा। समाज बाबा, हाँ। अपने हमरा दरवाजा पर बैठू, अहाँ के जे चीज करना छै। ए बैठल नहि एलियै सब बाबू, तकर कते लोग आयल छै। समाज बाबा, तोरा तू जेहन तू बोले छ, तोरा दुआर पर तऽ आब बैठे के मोन नहि छै समाज के। तोरा दुआर पर केना लोग बैठतै? आँय? बच्चा मरि गेलै, बच्चा के तू राखने छ, कुछ दिन में सड़ि जेतै। आँय? समाज बाबा, हाँ। देखो, बच्चा खराब भए जेतौ, ओकरा खराब होइ से पहिले दाह संस्कार कए दहो। समाज बाबा, हाँ। अहाँ का हम फेर कहलू समाज बाबा, दसो कल जोड़ के दुनिया संसार में हमरा अच्छा गांव से अचमितपुर नगर में बैठ दियो, लेकिन हम अपना बेटा के माटि में नहीं गला सके छियै। अरे नहीं, सुनो, नहीं गले भ नहीं जले भ तऽ चल कोनो नदी में फेंक दिह। कतई नहीं समाज बाबा। नहीं फेंकबह? एकदम नहीं। तऽ आब की करबह? जब नहि फेकते तऽ आब की करना छै? की करबै? हाँ। पूरा समाज से मारि दहक एकरा, नहीं ककरो दुआर जा, नहीं कोई एकरा कनो आवे। हाँ। बुझल ने? हाँ राजा। हाँ समाज बाबा। अगर तू समाज के बात नहीं राखे छो, ई पागल भए गेलै, पागल। तब तऽ तू लागे छ पागल भए गेल छौ ने। एकर सब चीज खोल के ले ले। समाज बाबा, हाँ। बेटा के विरोध में ये अचमितपुर नगर में हम पागल भए गेली समाज तऽ बाबा। पागल भए गेल तऽ आइ के बाद तोरा राजा कोई नहीं कहतो। अय, एकर सब चीज खोलो जल्दी। आइ के बाद तोरा कोई राजा नहीं कहता, आइ के बाद पागल कहतो तोरा। समाज बाबा, ए राजा। अहाँ अचमितपुर नगर में पूरा गांव में हमरा कल में अहाँ पानि नहीं भरबै, अहाँ कल में हम पानि नहीं भरबै। हित वन समाज, अहाँ के चूल्ही से हम आगि नहीं लाबबै, अहाँ कौन हम नहीं जेबै। ऐसे बेसी बड़का सजा कौन देबै समाज यहाँ बाबा? कल हम ए ए अछमित नगर में रहे नहीं देबो, हमरा कल नहीं जेतै। एकरा राजा राजा के सब कुछ छीन लेने छै। रहे नहीं देबो पागल राजा। अब यो मौका छ, बेटा के दाह संस्कार कए दह, राजा के राजा रह जेबो। समाज बाबा, अहाँ 100 बेर बोलू, हम एक बेर बोलबै, अपना बेटा के कर नहीं सकै छी तऽ नहीं कर सकै छी। आब की करबह, बोल? की करबै? सब चीज खोलो, एकर मुकुट तुकुट उतारा। सब कुछ खोल लेने छै। राजा नहीं रहते सब बढ़िया, फॉलो कर सब कुछ। राजा, अभियो मौका छ, बोले से पहले एक बेर सोच ले, बेटा के दाह संस्कार करबहो कि नहीं? एकदम समाज बाबा, हमरा सोचल छी। ए हो, की करबहो? कर खोल ले सब कुछ कि छोड़ देबह? सबसे पहले मुकुट उतारा, मुकुट। समाज बाबू, हे बाबू भैया मामा। बहन। ए, रुका हो, रुका, समझे छै त अभी मौका टाइम छै। अच्छा नगरी में हाँ। सब कुछ बार सब कुछ तो ठीके बार देबो अगर नहीं मानबो तो। लेकिन समाज बाप बेटा हमने दाह संस्कार कर सके। नहीं करबा दाह संस्कार? नहीं समाज में। बेटा के का राना है रानी, समाज से है बरा देवा। मरमरानी है अच्छा भी तनगा रमे हो रा। किया हो समाज लोग नहीं जइबा आचा मितन लगा रस। बेटा कहे का राना रानी, अच्छा मित्र है भगाए देवा। भगाई बाए दुनिया में भगाए बाए। समाज बाबा। हाँ। आज समाज बाबा आ दुख में सब माँ बहन के द्वार पर लावल। हाँ, सब तो सही में द्वार पर आयल छै। भगवान आज सब माँ बहन खुशी मना रहल छै। खुशी न मनेता, तोहर बेटा मर गेलो आ तू झूठो से मरल बेटा के तू रखने छो। भगवान एहन दुख संसार में ककरो नहीं दियो। ठीक छै समाज बाबा, हम हरगिज ने बेटा के जला सके। हे हो। नहीं चले बा। ना ना चलेते। नहीं गले बा। नहीं समाज बाबा। रानी, नहीं चले बा, नहीं गले बा तो चल कोनो नदी में फेंक दी हो। कुछ नहीं कह सकै छी। बड़ा पागल सब राजा रानी छे हो। आप कौन उपाय करवाए मरर बाबा? हाँ। आप की विधना करब, की करब से सोचल? आप करबै कि एकरा को ई जात भाई से, जात भाई से एकरा बाहर देने छै, समाज से बाहर देने छै। ए राजा। हाँ समाज बाबा। एक बात ध्यान से सुन ले, आई अचमित नगर में कोनो ककरो द्वार पर नहीं जब तू। हौ समाज बाबा। आ न कोई तोरा को नहीं एतौ। एकरा करा के आबै ले बैठल छै? समाज बाबा। हाँ। अपने जे सजा दे ला चाहे छियै हम सजा भोगे ले तैयार छी, लेकिन बेटा के नाम नहीं समाज बाबा। तऽ की करबै, राजा के ई खोलि लेबह कि छोड़ देबह? बाहर दह, ये ककरो द्वार पर नहीं जाए, आ नहीं एकरा नहीं एकरा करा कोई आवे, सबके कह दह, सब समाज के। सुनै गेलियै ने यहाँ के? ए राजा के द्वार पर ककरो नहीं एना छै। आ नहीं राजा आ के नहि राजा कुआं में- ककरो द्वार पर जेनाइ छै। आ नहीं राजा के कुआं में पानि भरना छै, कुछ नहीं करना छै। नहि कुछो नहि, साफे नहि। ठीक छै, तब अपना आरके एकरा द्वार पर से चलू। हाँ चल, ई अपन जे करे। हाँ जे करे, चलू। रानी जी। हाँ स्वामी। हित वन समाज माय बहन सब अचमितपुर नगर के सौर समाज सब बैठ देलक, अब की करबै? स्वामी। हाँ हाँ। धन चलि जेतै ओकर चिंता नहीं छै सब। चलू स्वामी। बेटा के काठ के मंजूषा में बना के धरो के गहबर में राख दे। स्वामीनाथ हाँ रानी जी आय विपत पड़ले सब अचमित के बापू भैया माँ बहन से जोर जबरदस्ती का दल। हे रानी जी, विपत की पड़ते दुनिया संसार में, हित बन समाज माय बहन सब गुरु बाबा के पालन। भगवान रानी जी, हाँ स्वामी, जे गुरु बाबा कंडली बन जाए में ओकर पालन का। स्वामी आब हमरा अचमित में नहीं रहल जेतै। हे स्वामी, चलू स्वामी। और अब हमरो के 10 बजे से 11 बजे से नहीं है, कोई भोजन भी नहीं कर लके। कॉल जड़ के कहै छी सब आदमी हमरा के छुट्टी दियो, सुबह में फिर 9-10 बजे से हमरा सब रंगीन प्रसंग लाए के एबै। लेकिन जब एते समय निकाल के एलिए तो सब आदमी 2 मिनट बैसल रहियो, हरि नाम के दरबार में, भगवान के दरबार में हरि नाम के गुणगान के लियो कि अहूँ के हाजिरी लग जेतै। और अब सब आदमी एक बेर भगवान के नाम पर ताली बजा के भगवान के भजन क्या लिया, भगवान के गुणगान क्या लिया, तो यहाँ के बेरा पार होते देखलिए ने कते कष्ट होइ छै। और अब सब आदमी जाइए ने कोई, सब आदमी ताली बजा के भगवान के दरबार में भजन करियो। और अब श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम। माने यहाँ से के बेरा बारी जाए ले त कपड़ा लत्ता झाड़ना चल दिलिए। ई नहीं भेल। हमरा आर के नाम पर कोई ताली नहीं बजाबियो, भगवान के नाम पर ताली बजा लियो कि यहाँ के कोनो जो जरूरत पड़ते भगवान के तो कोनो कर काम आयत, नहीं तो जाने छिए ना कुछो न देत भगवान। और अब एक बार भगवान के नाम पर सब आदमी ताली बजा के भजन कर लियो, भैया यहाँ काम का जाए। अब गोविंद जय जय गोपाल जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, ब्रह्मा की जय जय विष्णु की जय जय, जय जय विष्णु की जय। अच्छा एक बात कहे छी, खाली माइये बहन सब कहलिए आ बाबू भैया सब की खाली जेबी में कहाँ हाथ रखता है। एगो बाबा खैनी लटबै छै। एगो काम करा हमहूँ राखि लै छियै तऽ भगवान के भजन भए ने जेतै। ई जे हाथ देलकै ई खाली खाइए लए नहि देलकै, खाली पैसे कमबै लए नहि देलकै, ई हाथ भगवान के भजनो करे खातिर देलकै। एक बात जान लो। और अब उताली बजा कर सब आदमी एक बार भगवान के नाम पर जोरदार जयकार लगाओ, प्रेम सुमन श्री दादा धर्मराज की। और अब गोविंद जय जय गोपाल जय जय गोपाल जय जय।